एती ल देख ना दई, ए ममा दई। हाँ, मोर कोती ल देख। एती ल देखबे त कथा समझ में आही ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्रोता वक्ता ज्ञान निधि। श्रोता वक्ता के मुंह ल देखथे अउ वक्ता श्रोता के मुंह ल देखथे, तब कथा समझ में आथे। अउ अब का कथा बात सुनना हे तुमन ला, त हमन सब झिन ए पार मुंह कर देथन। वो पाछू ल देखहू कथा समझ में आही। त श्रोता के मुंह ल वक्ता देखथे, अउ वक्ता के मुंह ल श्रोता देखथे, तब कथा समझ में आथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ए डहर देखो काबर, अने घर दुआर के गोठ बात ह तो सरी दिन चलत हे, आज मौका मिल गे भगवत कथा सुने के, एकान भगवान के नाम ल सुन ले, ओकरे बर ते तन मिले हे ना। तुलसीदास जी लिखिस साहब, राम भजन कारण केवल मनुष्य शरीर। भगवान के भजन करे बर ये मनखे तन मिले हे ना। अब ये तन ल पाके ते कहूँ भगवान के भजन नहीं करे, त समझ जा जीवन बेकार। त जीवन ल सार्थक करना हे, त सब ल भगवान